नवाब अली मोहम्मद में सिंध यूनवर्सिटी में सकाफ़ती ॾिहाड़ो मल्हाइण ते शागिर्दनि मथां केस दाख़िल करे गिरफ़्तारी करण अमल ख़िलाफ़ु एस यू पी पारां एतिजाज कयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल हमीद चांडियो मूजिब सिंध यूनवर्सिटी में सकाफ़ती ॾिहाड़ो मल्हाइण ते टे सौ शागिर्दनि मथां केस दाख़िल करणु ऐं शागिर्द अमर आकाश लाखो ज़ुहैब लाखो अरसलान आरिसर खे पुलिस पारां गिरफ़्तार करण अमल ख़िलाफ़ु नवाब वली मोहम्मद में एस यू पी पारां रैली उन मौक़े शाहनवाज लिए खमीसो खान भंड रिया काके पोटो आई बन चे तो यूनिवर्सिटी जो नाहिल इंतज़ामिया नााहली लिकायण लागिर्दे कूड़ा केंस दाखिल करा खैन हिसाण चाहे थी अमल जो अमल मुजमत जोगो है